टेलीविजन देखो ना कि भूपेन हजारीकर को देखना भूपेन हजारीकर गान नहीं गाना पड़ेगा दुनिया में आइए तो गाना ही पड़ेगा दुनिया में सुनो दुनिया में आइए तो गाना ही पड़ेगा स्टेज में आ गए ना अब गाना पड़ेगा जीवन अगर जहर तो पीना ही पड़ेगा। हेलो बोलो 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 या तो ऐसा हीरोइन मत बनो या बना है तो गान के दिखाओ। मैं को दाई सूर्य को गाएगा दीवाना सैकड़ों में पहचाना जाएगा। আমি সবক 1000 দিছো আমি নাক দিছো 1500 500 টাকা তুমি কলেজে চান্দা দিব লাগিব। All the best. তা আমি কি করতেছি টাইম পাস আপনারা ফুর্তি করাইলাম না ফুর্তি হইছে না না আর লেকচার লাগে নাকি না লাগে না আর লেকচার দিন কি নাই তো মাল শেষ হয়ে গেছে এটা ভাঙবো না তো এটা ভাঙবো নি এ বাবা কে বানাইছে রে এটা ভাঙবো আরে আমার সাইজ দেখেন না আপনি আর পরে বলেন দাও দুইজনকে জাম্প মারো দুইজনে জাম্প মারো এ আপনি লাই জাম্প মারি না ওকে বলো ভাই দেখো না রে বাবা ভাঙবে না এলে ব্যালেন্স থাকে না ব্যালেন্স না থাকলে আবার একটা বন্ধু ए फालतू आदमी का नाम लेता है हमारा मूड खराब हो जाएगा। चलो संख्या तीन जन असली आसे बाकी क्या एकजन नहीं सब नकली खाली नाम देखे दिले मानु हो जाए पार्टी हो जाए ऊपर जाने बर्बाद हो गई आमार अफसोस लगे कांग्रेस पार्टी तो अखमत बर्बाद हम नागे कहले सी कह पैसा खासे हेमंत बरा तो बर्बाद कर एग्रीमेंट हुई से बर्बाद तो करी लगे उकिल अजित भैया अजित भैया सब कि अस्तित्व रे भाई आम जो तखे एम पी नबनाले हम आज कल अस्तित्व आसिल कौन मानु आई जो अजित भैया कौन आ তেখেতর উপরত সিবিআইৰ ইনকোয়ারি চলি আছে সিএমৰ ভিজিলেন্স ইনকোয়ারি চলি আছে জানে আপোনালোকে অস্তিত্ব নাই মানে তেওঁলোকৰ কোনো অস্তিত্ব নাই।